बाबा रुआ हिमालय पर नु गरनी हो तो फिर दर्शन कैसे दे देनी बाबा? हम जात रही हिमालय, अभी चढ़ाई वाला रहनी है तो हमरा कुछ फिर से आभास भइल ह। का आभास भइल बाबा? हमरा आभास भइल कि तोनी के देवी के पैसा नहीं खर्चा देत। ई बाबा रुआ कैसे बताबा? बाबा रउरा तो एकदम सच में अंतर्यामी बानी। रउरा तो सब जान गईनी। ते हमरा के ऐसन वैसन बाबा समझ ले बारे, हम अंतर्यामी हई, हमरा सब पता रहेला। ए देवी पर तोनी के जितना खर्चा करबा लोगिन ओ से दोगुना तोनी के भगवान लौटा के दीहन। हाँ ये बाबा हमने के सारा पैसा खर्चा करम सनिंगा पर, तू निश्चिंत रह देवी, हम सब पैसा खर्चा करें सारा पर। 50,000 खर्चा कल जाई कि 1 लाख आ जाई? 1 लाख खर्चा कल जाई तो 2 लाख आ जाई। हाँ हमने के खर्चा करम सन बाबा। दाढ़ी वाले बाबा जी, दाढ़ी वाले बाबा जी। कितना प्यारा बच्चा बाटे। आओ बउआ गोदी में बैठा। केकर बच्चा हटे? बाबा ये हमनिए के बेटा ह। बहुत प्यारा बाटे। बाबा जी रबर दाढ़ी छूली। हाँ बचवा छू ला। ये तो नकली बा दाढ़ी। अरे ये तो बाल भी नकली बा। ये तो गोलू मामा। हाँ ये तो गोलू हमार। मतलब हमने के दोनों भाई बहन मिल के बोका बनाओ तारा लोग, तू लोग हैं? तारा के अभी बताओ तने गोलू बाबू।